सखे भाई देखला नेत्रे अनेक दिन पर एमती सुंदरी मान पाखे पाई सतरे जाखे ये मानक देखले बेलू कहीं से यार पार्टी जो झीटा अच्छी से झीटा को मोर भारी पसंद हो सारी चारिटा झील जे कौन सी गोटाए झील को पसंद कर निज निज घर को फेरी जीवे घर को फेरी गले मन दुख हम मन दुख हम निज घर को जीवाई कौन मन दुख करते हेलो ए सुंदर अरे सुन वाह सुंदर समुद्र लहरी घन नील उर्मिल के सधाम सते जमिति की स्वर्गर अपसरी यही मर्तमंडल को खास मोहरी पाई ओल्हे आसी हेलो ए सुंदरी अरे तुम नाटा कौन है तुम घर कौटी मो परिचय सुनवाक चाहूँ देखा मो जड़े पुरुष को मो परिचय दे पारिबिनी अच्छा प्रथम तुम परिचय कह मो परिचय शुणा अरे सुना अरे वो हूँ माणिक्यगढ़ राज्यर राजत्व राजा राजेश्वर आम बनाग्ने आम भेन्नी भाई जनक सन्तान आसी घोर कानन मध्य बुलाबुली करने समय हठात यही नई तुटरे तुम मान शब्द शुणी आम भेन्नी भाईटा चली आसिलु आसी देखला बेलक अपरूपा यौवन सतरे एठार जावाक जमार इच्छा होनी आ कहीं तुम रूप यौवन देखी सतरे मोर कौन हो जाऊँगी अरे शुणिल तुम परिचय हाँ शुणिली अरे तुम नाटा कौन तारे मो परिचय शुणवा तारे मन देखी शुणिली नहले मो परिचय भूली जाई अरे जम्मा नुह मन न देकी शुणिबी आम राज्य होची कांचीपुर अच्छा आ मो पितांका नाम होची वीरेंद्र आ मो मातांका नाम होची सुचित्रा अच्छा मो तांका एकमात्र झिया नाम मेरा तनुजा कौन कहिरा तनुजा हाँ वाह रूप जमिति की ना भी समिति अरे जाके सुंदर ना हो तनुजा कौन कहले तनुजा हाँ बनाग्नि तो कहली तनुजा कहली तनुजा भाई हाँ तनुजा हाँ 3 अक्षर हाँ 3 अक्षर बनाग्नि 3 अक्षर हाँ बाबा 3 अक्षर एले भाई अरे कौन अरे जाकी ए जाए आम तनुजा सहित भल भाव कथबार्ता सारू जातक से आरंभ कर आमे नुआ करी बहुत आनु हेले प्रथमे ता जातक सुजा जाए अच्छा तापरे पो झियर मा कथबार्ता हो सेमिति हो ठीक अछि ताले तनुजा बनाग्नि हेले लग्न रे रहिले शुक्र अच्छा एकादश रे चंद्र बृहस्पति सप्तम रे रहिले रवि अच्छा हेले केंद्र रहिले बुध अरे मु कोठी अछि भाई हां देखुती अरे शीघ्र देख केंद्र हेले भाई जातकटा सुधी गल माने कोन है जातक चतुर्थ दशम राज्य सतरे सखी आउ तनुजा को जम्मारू छाड़ीबानी ताको बोझाई सुझाई माणिक्यगढ़ राज्य को नहीं राज्य जोटको पड़ी जाय जम्मा छाड़ीबानी अरे सखी मु तनुजाटा को बुझौछि हला ए भाई तम परिचय तो तमे देई देलो मु देई सारछि मो परिचय न देले 4 जनकर मनटा दुख हबो ठीक अछि देई दे से परिचय रा तोर परिचय मु देई दे हां ठीक अछि तबे जाई से मनकर मन हां निश्चय निश्चय देई दे ए मैडम ए बुई ए नानी क्या लगा पोरत काढू छुरे ये मां तुम हमके डाक लखी गो ए नानी हां ये खूब सुंदरी दिसछु रे सते आई लव यू ये मां तुमके भलो पछे गो हाय इयो जा मोरिलो तुम नाक देखला के डर लागु छ गो मोर नाक के देखि को डरू छु हाय हाय ई नाक के नहीं डर रे
তোমার নাক তো বড় আছে গো মোর নাক বড় দেখে হেলা রে নানি টাকবা বলছু কি হয় গো নি টেকে গাইটা সদে বড়নি হেলা রে ই মা ইও যা এ রানী তুমি যেতে বেলে নি গাদুরে লগা এতকি বেলে মুই তে তে বুদাড়ে না ডুগি ডুগি যে কুরেলি রে এতকি বেলে আসলা টাকর দলা চাবি রে ই মা টাকর চাবি দেলা কে নাক খুলি দিছিলে কালকে উছরি দিবা না সেদি লাগে বড় হইছে না গো ইও যা নানি রে কায় লাগো নানি নানি হ্যাঁ তোমরা কেন রে ই মা তো মোর না পছর যাতি গো হায় মোর না কে হায় মোর না এলা চম্পাবতী পাবতী হয় হয় তুই খবর সু ভবসতী নেই না তোর গতি মূর্তি এ রানী চালি গলা বেলে টেরাসু ছাতি রানী রে আর মুই কিনে যাইছু ই মা তুমি কি জিগো মুই মানিকগড়ের মুখ্যমন্ত্রী সতে এ রানী হ্যাঁ রানী রে কায় লাগো যেতেলে মু মুখ্যমন্ত্রী দেখা কেটা করতে যাইছু ই মা তুমি কায় কাটা করছো জিগো তোমার নারী মন কর লাগি হ্যাঁ হ্যাঁ যোজনা পরে যোজনা যোজনা পরে যোজনা যোজনা পরে যোজনা করিছে রে ই মা তুমি কায় কায় যোজনা করছো কায় জিগো কায় যোজনা হয় হয় নারী শক্তি হ্যাঁ মিশন শক্তি কে আর নারী হ্যাঁ স্কুটি দেবী বলতে দে রে ই মা সতে কি গো ও স্কুটি বগি করে বলবো রে ভ্যানিটি ব্যাগ কাকে ওলেই করি নারী রে হ্যাঁ আর গোটে কথা রে নারী কায় লাগো সুভদ্রা যোজনা ই মা শিশু ভদ্রা যোজনা আমি তুমি দিছো আয় সতে কি গো নারী হ্যাঁ তোর পয়সা পড়লা কে রে মোটা কে আয় মোটা তো অনলাইন করি কিনা এবারে ডড়বো কিনা পড়িছিলা ও মুই তুই অনলাইন করু করু তোর পয়সা ডরবো করে পড়লা হয় হয় এলে নারী হ্যাঁ তুই গোটে হাতে পয়সা তো পড়লা গোটে হাতে কাজ চুরি নি কিনলা রে মোটা কে হ্যাঁ মোটা বন্ধা পকেছে গো বন্ধা করছু হয় হয় পয়সা কে বন্ধা করছু কি চুরি কে চুড়ি কে গো ও চুরি কে বন্ধা করছু হয় রানী হেতাল তোর পয়সা পড়লা ওর হয় হয় এ রানী রানী রে তোর না কেন রে হ্যাঁ মালো ওয়া রে মালো সেফটি গলা না তোর গালো দি সারা বুই যাউছে ঝালো আর টিকে কর্মী গেল কে আলি রে লাজ লাগছি এনারি লাজ লাগলে কেনটা করছো জানলু কানা করছন গো লাজ লাগে মুখে ঢাবি দে সতরে মুখে ঢাবি দিলে লাজ নি লাগে না নানি রে হ্যাঁ তোর পয়সা পড়লা কে গা পড়লা না গো পড়লা না তোরটা ডকুমেন্ট ভল ছিলা রে মোটা ভালো আছে না গো তোর লিঙ্গ হিচরা দিলেই পয়সা পড়লা কইছে না গো তোর লিঙ্গ হিচরা রে দিলেই পয়সা পড়লা এ রানী কে হেলা গো তোর না কে নাগা মন্না কে গো হ্যাঁ মন্না তো বেল বেলা বেলা আটিকে কর্মী গেল নেই গো এ রানী হ্যাঁ তোর পয়সা পড়লা কিনি রে মোর টাকা গো হ্যাঁ মোর পয়সা নেই পড়বার গো नी पड़ला ना तार लिंगो नहीं है तार लिंगो नहीं हला तार लगी तार पैसा नहीं पड़ी तार जदी लिंग हितिले पैसा पड़ी थी तारा ए रानी तू लिंगो करबा पड़बा रे केनता करबी गो केनता करबू पासबुक के धरबू आधार कार्ड धरबू आरु जन सेवा केंद्र के जी सते के गो बानेर ने आते ना रे नानी कंप्यूटर दुकान आते नहीं कर देबू ऑनलाइन कर देबू डरबो कर पड़बा ना पैसा सते के गो हाय नानी रे तो ना के लगा हां कि डिस्प्ले गला अतटा डिस्प्ले गला ना डिस्प्ले गला अतटा डिस्प्ले गला अरे डिस्प्ले नहीं भाई डिस्प्ले बोला भाई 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 आओ जाके मुई सब पोटाली रे सातरे मोर चार के चार पोटले ना मोर अच्छा तबे में पोटे कर हां तबे पोटा हरा अच्छा पोट अनुजा कौन है अरे तनुजा सातरे तुम्हें आज भारी सुंदर देखा जाउछ फूल परी तुम मोह सुंदर ओठोर झरुछि मुकुतार झर सातरे तनुजा मृगुणी परी तो चारि केसीवाला किणे नेलु मोर मन किणे नेलु मोर मन तनुजा हाँ अरे शुणुछ मो मन कौन कहूची कौन कहूची अरे बनाग्ने ए तनुजा को जमिति हो ना कहीं के बुझे सुझे माणिकगढ़ राज्य रे
ପାଠରାଣୀ କରି ରଖିବୁ ବେଶ ଆନନ୍ଦରେ ତମେ ଦି ଜଣ ଜୀବନ ଯାପନ କାଟିବ କହୁଛି ଏମିତି କହୁଛି ହେଲେ ମୋ ମନଟା କଣ କହୁଛି ଜାଣିଛ କଣ କହୁଛି ଏଇ ତନୁଜା ଏଠାରୁ ତୁ ଚାଲି ଯା ଏଇ ଲୋକ ଦେଖିବାକୁ ଭଲ ଲୋକ ତାହେଲେ ତୁମ ମନଟା ଭଲ କହୁନି ଏ ତନୁଜା ସତରେ ତନୁଜା ମୋ ମନ ଯାହା କହୁଛି ମୋ ମନଟାକୁ ବୁଝ ବଡ଼ଗ୍ନି ସତରେ ତମେ ପାଗଳ ହେଇଯାଇଛ କାହିଁକି ପାଗଳ ନ ହେବି ଏମିତି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ମୋ ପାଖରେ ପାଇଛି ଯେତେବେଳେ ପାଗଳ ତ ହେବି ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ତନୁଜା ମୋ କଥା ମାନି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଅ ଆଉ ତୁମକୁ ମାଣିକ ଘର ରାଜ୍ୟରେ ପାଟରାଣୀ କରି ବେଶ ଆନନ୍ଦରେ ରଖିବି ନା ମୁଁ ତୁମ ମାଣିକ ଘର ରାଜ୍ୟକୁ ଯିବିନି ଆଉ ତୁମ ପାଟରାଣୀ ମଧ୍ୟ ହେବିନି କିନ୍ତୁ କାହିଁକି ତୁମେ ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛ ନା ସେଇ ସ୍ୱପ୍ନ କେବେ ବି ସତ ହବନି ସ୍ୱପ୍ନରେ ରହିଯିବ ତନୁଜା এই পরাক্রমটা ধরে যে স্বপ্নটা দেখে সেই স্বপ্নটা নিশ্চয় পূরণ হুয়ে আরে দিন দেখেছিলে মো মানিকগড় রাজ্য সিংহাসন আরে সেই মানিকগড় রাজ্য সিংহাসনটাকে মু আজ সম্পূর্ণ ভাবে পাই যাইছি আজ এই নଈ দুটারে যে স্বপ্নটা মু দেখুছি তুমକୁ পাটরাণী করিবার এই স্বপ্নটা মোর নিশ্চয় পূরণ করবি বনগ্নি মানিক গড় রাজ্য সিংহাসন পাইগলা ହେଲେ ଯେତେ ଚେଷ୍ଟା କଲେ ମଧ୍ୟ ଏ ତନୁଜାକୁ ପାଇପାରିବନି ଆଚ୍ଛା ପାଇବାର ତ ଦୂର କଥା ତୁମେ ମୋତେ ଛୁଇଁ ମଧ୍ୟ ପାରିବନି କଣ କହିଲ ଛୁଇଁ ପାରିବେନି ତୁମେ ଭୁଲ କହୁଛ ତନୁଜା ଏ ଫନାକ୍ନେ ଯାହା ଚାହିଁଛି ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ପୂରଣ କରିଛି ଆଉ ଛୁଇଁବା ତ ଦୂରର କଥା ଏଇନେ ଦେଖ ତୁମକୁ କେମିତି অনুজা এই বনাক্টে আখরে তো না শব্দ কহিদেল আরে এই বনাক্টটাকে মাটিতে পকাই দেই বহুত বড় ভুল করেছি এই বনাক্টে যা উপরে ধরে আঁকি পকাইছি মানে এই কার্যটাকে যেমিতি হু না কাহিঁকি নিশ্চয় সফল করিকি রুহে না ମୋ ଜୀବନ ଚାଲିଯାଉ ପଛେ କେବେ ମୁଁ ତୁମ ପାଟରାଣୀ ହେବିନି আচ্ছা ଆଉ ତୁମ ମାଣିକ ଗଡ଼ ରାଜ୍ୟକୁ ଯିବିନି এই কথা ବେଟା ଚାଲିଯାଅ অনুজা না শব্দকে বনাক্টে ঘৃণা করে এই বনাক্টে ধরে তুম উপরে আঁকি পকাইছি মানে তুমକୁ যেমিতি হু না কাহিঁকি মানিকগড় রাজ সিংহাসନରେ পাটরাণী କରି ରଖିବି ନିଶ୍ଚୟ ରଖିବି ଆସ ଆସଲ ତନୁଜା ଏ ଚାକେ ତନୁଜାଟା ଜମାରୁ ବୁଝୁନି କଣ କରିବି ବିଳମ୍ବରେ ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଶୀଘ୍ର କରନ୍ତୁ ଦର୍ଶନ ଠିକ କହିଛୁ ଭାଇ ଏ ଗୋରା ଗୋରା ଦେହ ଆଉ ତୋର ଜନିଆ ଚେହେରା ସେଇଥିରେ ଗୋଟାଏ ଦାଗ ଲଗେଇ ନିଶ୍ଚୟ ଲଗେଇ ଦେବି ଦାଗଟା କେତେ ଧୋଇ ନେବିନି ଅଙ୍ଗୁଳିରେ ଘିଅ ବାହାରେନି ଅଙ୍ଗୁଳିଟାକୁ ଟେଢା କରିବାକୁ ପଡେ ଆଜି ନିଶ୍ଚୟ ଟେଢା କରିକି ଘିଅ ବାହାର କରିବି ଆସ ଆସଲ